आप ठीक चाहते हैं कि सनी कुमार का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो चैनल को सब्सक्राइब करें और घंटे को दबाना ना भूलें। गाना अच्छा लगे तो सनी का चैनल सब्सक्राइब करें। देखेला जब हमके गंगा में हरन महारे सलेटर दा बावेला। देखेला जब हमके गंगा में हरन महारे सलेटर दा बावेला। क्या नाम है आपका? डीजे सनी राजा। होवे यादवा टिकटारवा के ड्राइवर सखी, होवे यादवा टिकटारवा के ड्राइवर सखी। देखी हमारा के गाना बजावेला। अरे ये सखी, अरे कौन गाना बजावेला हो? देखेला जब हमके गंगा में हरन महारे सलेटर दा बावेला। डीजे होवे यादवा टिकटारवा के ड्राइवर सखी, होवे यादवा टिकटारवा के ड्राइवर सखी। देखी हमारा के गाना बजावेला। कहाँ घर है? डीजे सनी राखी बदलापुर। डीजे सनी राखी बदलापुर। डीजे सनी राखी बदलापुर। ऐसे ही गाने सुनने के लिए चैनल को सब्सक्राइब और बेल आइकन को दबाना ना वीडियो को लाइक कर देना। दिलो जान से हमारा पमरेला, जानो तानी उ प्यार बड़ी करेला। दिलो जान से हमारा पमरेला, जानो तानी उ प्यार बड़ी करेला। कहेला देखी ना जब तुहरा के कहीं चैन ना दिलावा पावेला। कहेला देखी ना जब तुहरा के कहीं चैन ना दिलावा पावेला। डीजे यादवा टिकटारवा के ड्राइवर सखी, होवे यादवा टिकटारवा के ड्राइवर सखी। देखी हमारा के गाना बजावेला। कांटेक्ट करने के लिए डायल करें मोबाइल नंबर 7800264229। नाही डरेला दीपक दीवाना हो, आ जाला दुआरा के बहाना हो। नाही मानेला दीपक दीवाना हो, आवे दुआरा के बहाना हो। राइटर मनोज से सोनाथ से लव लेटर तो लिखा बावेला। राइटर मनोज से सोनाथ से लव लेटर तो लिखा बावेला। होवे यादवा टिकटारवा के ड्राइवर सखी, होवे यादवा टिकटारवा के ड्राइवर सखी। देखी हमारा के गाना बजावेला। अरे ये सखी, अरे कौन गाना बजावेला हो?
देखेला जब हमके गंगा में हॉर्न मारे सलेटर दा बावेला डीजे सनी राजा टिकटारवा के ड्राइवर सखी हवे